झीरम घाटी हमला के आठवीं बरसी म बरमकेला ब्लॉक कांग्रेस कमेटी द्वारा शहीद होए नेता मन के शहादत ला याद करत ओमन के चित्र म पुष्प अर्पित करके नमन करिन। बता दन के आजे के दिन 25 मई 2013 म नक्सली हमला म तत्कालीन कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष नंद कुमार पटेल, कांग्रेस के वरिष्ठ नेता विद्याचरण शुक्ल, महेंद्र कर्मा, दिनेश पटेल समेत 32 झन नेता शहीद हो गे रहिन, जेकर याद म हर बरस 25 मई के शहादत दिवस के रूप म मनाए जाथे, जेकर तहत बरमकेला अस्पताल म मरीज मन ला फल वितरण के संग कोरोना फाइटर्स मन के सम्मान घलो करे गइस। ओती करबे, एती मुंह करबे त हाथ दोनों है। मई को जो हमारे छत्तीसगढ़ के शीर्ष नेताओं ने जो बलिदान दिया था, उनकी याद में आज श्रद्धांजलि दिवस के रूप में श्रद्धांजलि मनाया गया और उनको याद करते हुए हॉस्पिटल में जाकर के मरीजों को फल वितरण किया गया और कोरोना वॉरियर्स का सम्मान किया गया। के शहीदों की आठवीं बरसी पर बरमकेला ब्लॉक कांग्रेस कमेटी के तत्वावधान में इंदिरा चौक बरमकेला में झीरम के शहीदों की याद पर पुष्पांजलि अर्पित की गई तथा हमारे जिले के एवं पूर्व प्रदेश अध्यक्ष आदरणीय शहीद नंद कुमार पटेल जी की महती योगदान को याद करते हुए उनके शहादत दिवस पर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बरमकेला में मरीजों एवं कोरोना वॉरियर्स, डॉक्टर एवं नर्सों को फल वितरण किया गया। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।